कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि। सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि। सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि। सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि। सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि। सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि।
मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं
सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि। सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि। सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि। सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि। सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि। सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि। सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते।
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि। सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि। सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि। सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि। सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि। सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि।
मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं
सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि। सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि। सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि। सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि। सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि। सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि। सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते।
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि। सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि। सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि। सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि। सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि। सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि।
मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं
सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि। सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि। सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि। सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि। सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि। सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि। सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि। सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि। सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि। सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि। सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि। सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि।
मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं
सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि। सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि। सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि। सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि। सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि। सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि। सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते।
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि। सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि। सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि। सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वजा मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरि। सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी